एगो चीज बाजी अपना चाहला से ना हो। दुनिया के हर चीज वाले के दू गो काम के चाहला से ना हो। कवन का बा? एगो बेटा चाहे बेटी आ चाहे विवाह, ये बहुत पहले के तोहफा हो। पूर्व जन्म के संबंध जन के होला। जइब हो जा होई हो जा, चाहबा हो जा हो जाई हो जा। काहे कि परमा जी पहले ही से सेटिंग क के धल बड़े। जब सृष्टि होला त लड़का लड़की जब जन्म ले ले त संबंध वही तरह पक्का हो जाले कि के कर के करा से होई बियाह हो ना। अब तू हमरा को ध्यान से तो बुझा त जब बियाह हमरा से कर बुका दे। सेटिंग में बाड़ू तो होई ना। हमें कन से बियाह करे रहे। ई सब मानर का ढोल है सब। जौन ब्याह से कन से बियाह करे लो ब्याह थोड़ी है ना ना वो ब्याह हक बकवास। हमनी के मेरा सावर भी है, गोर भी है, अर्धांगिनी है, औरत है, बीबी है, दुल्हन है, फाटलो लुगरी पहनी त लोग ये है फलाना के कनिया। ओहो ब्याह लो बियाह को फसरी लगाओ दे दादा। हम बताओ तन तू का हो। हमनी के में तू का हो बता देता नहीं। रो चुप रहो, झगड़ा करे ले खाली बरियारी बियाह करे। बता देता नहीं तू का हो। हमनी के मेहरारू जन बियाह उस सुर ताल के साज। जब भी बाजी तो सुर ताल में बाजी। ना दीदी ना दीदी ना दीदी ना दीदी ना दीदी ना दोसरा के प्यारा दीना दोसरा के प्यारा। तो हमनी के मेरा तावला है। अच्छा आवला है लेकिन तावला है सुर ताल में बोलेला। अब तू लो मानर के ढोल हो। अच्छा माना कि मटिकोर में तालो के ढब ढबा दिया। अच्छा ले जाके लेदी कतना में टांग दिया। तले कोने बाबू साहब आए कहे गिरी बाबा ढोला कवा कहां बा? हम के बाबू साहब का टांगल बा। बहुओ के ले जाए चार डंडा हुक दे ढबा ले आके पे टांग जाए। फिर के तीसरा ढोला कवा कहां बा? तो का टांगल बा उ हो के जाए तो तनिगत बाजी को दे। अब बजाओते फौरन लोग झाड़ दे। चुप बड़ा इंसल्टी को दे। कदी हमारी इंसली करतनी हमर प्लान वाला बियाह करे के ना भगवान। तारा से बियाह कोले से हमरा घाटा नुका काजी आओ बताई। माने की तरह से बियाह को के हमरा कोन फायदा होई? अब तरह से बतियावे कती हमरा ईटा 5 गो लगावे के। हां आना तो हेंगा प्यार को आई लव नीचे से लगता काजी हमारा मेरा भी चाहिए जेगा हम बानी होगा हेंगा कोई का हो का हलवा तो तारा करबे का तारा पर से भेंटो करे कोई तो सीढ़ी लगाओ के पड़ी। पहले से भेंट करे खातिर बांस लगावे के पड़ी, बांस करे के पड़ी ने से। तो ई बोलले हजाई जी है तार भाई हो। चिन्हा गइले चिन्हा गले जेगा लामा ई बाड़ोगा तू लामा बाड़ू। अगर इनकर राय हो जाए तो बियाह हम कर ले। आई छोटकू भाई हो। हां गोल लगा नहीं सर हमारी छोटकू भाई के गोल लगलू। हाल वाह और तार बहन बेटा बड़े के लागला। वही महादेव के चर्चा करे के बाद दुनिया में बेटा होला भाग से तब बेटी होले सौभाग्य से। आज जो लड़की के चलते सारा लोग आइल बाबे। दुनिया में जितना लीला हो रहल बा अगर बेटी नहीं होती ते दुनिया नहीं होता। ई रसौली गांव से नहीं है, दूसरा गांव से आके लड़की रसौली बना देलो। आ ई गांव के लड़की दूसरा गांव जाके गांव बसा देलो। एकर काम हमन के बहन बेटी हो। अगर बेटी ना रही तो ई महल अटारी घर द्वार बस की टोला महल कहां से बनी? ऐसे लड़की होके तो खूब पूजा करे के चाहिए।
बधाई बजाओ चाहिए कि हमरा बेटी भइल बिया आ ये गरीब बेटी हो जैते तो लोग के विपते पड़ जाता भाई गइरल ह डुमर क्या नरमा बाबू की है का भइल हो तो कहतर जे मत बोला मूड खराब बा अरे का भाई मैं दिमाग खराब चुप रहो अरे का भाई भाग मरदवा बेटी हो गई अब बेटी हो गई बा त मुंह गोबर कोइले बाड़े अगर 50 को बेटा हो जाओ न कहतर भाई एक बेटा भइल बुया ताजी करे दे से भइल बेटिया होती है तो मौगी दोषी बिया अब बेटवा होता तो भागीदारी बाड़े अरे पागल कही के तू पागल बाड़ ठोक ले के बेचारी ठोके को मतलब बीच में मत ठोको जितना ठोको ठोक लो